सोवा पर गे का? एक घांव हेलो, दू घांव हेलो। टोरे बैरी। तीन अउ चार घांव हेलो। रात भर हेलो। बेरा के पंगपंगात ले हेलो। जोजन भर हेलो, सोसन भर हेलो। हेलो my टेटी, हेलो। ऐ कस गा, तुमन मोला देखत हो ना? तो डहन सोवा पर गे का? जोर से चिल्लाओ ना। तुमन मोला देखत हो? ते बर जागत हस टेटका। आ तुहू मन देखत ना बहिनी? तुमन एकर ले कम हो का वो? ले नरियाव तो। तुमन मोला देखत हो ना वो? महूं तुमन ला देखत हों का, चिरई टोंटा हो? अई का कहिथे वो, शोभा चंद्रवंशी ल जानथो वो? हैं? हमर भांटोता हे वो। गऊ? ओकर बर बिहाव नइ होइस, पहिली मुही ल देखे बर गे रिहिस ओ ह। कोनो मेर होही पूछ लो शोभा ला। ओकर बर बिहाव पहिली मुही ल देखे बर गे रिहिस हे, अउ मोला पसंद कर डरिस वो। एकदम फाइनल होवइया रहेंव, ते हमर बड़े बहिनी झोझा झपा गे। वो फाइनल हो गे, मैं रिजेक्ट हो गेंव। ते हमर भांटो हा बिकट मयारू वो, मोला नेवता दिस। एसो आबे हमर गांव में बड़े जन मड़ई मड़ाथन अउ बड़े जन प्रोग्राम करवाथन कहि कहिस। ते लकर धकर सम्हर ओढ़ के, बहिन ओढ़ के बस में बइठ के आएंव, जइसे तुंहर गांव मेटेपार में उतरेंव, तुंहर गांव टूरा मन भारी मनचलहा ताय, भारी पूछ पूछहा। एक झन टूरा मोला देखिस तहन गाना गावत हे, तेरे मस्त मस्त दो नैन, मेरा दिल का ले गया चैन। अउ रोगहा लुंगी ल पहिरे रहय। थोरके बस्ती भीतरी खुसरेंव, एक झन टूरा मन लकर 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 साइकिल चलावत जावत रहय। मोला देखिस तहन हबरस ले ब्रेक ल मारिस, अउ ब्रेक ल मार के वो ह फेर गाना गावत हे, चाहेंगे हम तुझे सांझ सबेरे। त मैं केहेंव, "ओ मंझनिया रे, ओ मंझनिया।" त का कहिथे, "मंझनिया धान लूने जाता हूँ ना," कहिथे। अई रंग रंग के तमाशा हो तुंहर गांव के टूरा मन के। तुंहर गांव के टूरा मन के बारे में बताओं, सोच ले समझ ले, सोच ले समझ ले, बम्बई मिठाई, बम्बई मिठाई, अउ मेटेपार के टूरा मन ल छू देबे तहन पोंछ ले। ओसने वो दिन के बात हे, हमर घर में जा का कहत ओ पारा के टूरा मन ह, "ए वो गणेश के चंदा दे, गणेश के चंदा दे।" हमू केहेन गणेश ल देख लेबो रे भइया, तेकर पाछू चंदा ल देबो। अउ जाके गणेश ल देखेन त गणेश के चिपरा छूट गे रहय, ओकर आँखी म छीता बीजा लगा दे रहय, "एला चंदा देबो वा? ले भल बता।" ओसने वो दिन के बात हे, घूमत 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 दइहान कोती चल देंव, ते दू चार चोता गोबर ला बीन परेंव, अतके अनित करेंव, ते वो मंडल घर के टूरा बेड़जत्ता हमला का कहिथे वो, "गोबर ला काबर बीनत हस, गोबर ला काबर बीनत हस?" जानो मानो वो मंडल के गोबर हे वो। हमला बरजही वो। तुमन मने मन कहत हो ना, कोन गाँव डौकी आगे दई, मेटेपार में मार मटमटावत हे कहिके। अई मिही तांव कचरा हो, मोर नाव ताय कचरा, मोरो उपजन बाढ़न भारी तमाशा, भारी नाटक। मोर दाई ह मोला एक ठन सुआ सही पढ़ पढ़ के बताय, "बेटी, मोर सरी उमर खसल गे, त बुढ़ौती काल में भगवान चिन्ही त तोला पेट में रहेंव, अमल में रहेंव।" ते का कहिबे वो, बुढ़ौती काल में चिन्हे भगवान, टूरा पीला हो जातेंव, बाबू पीला हो जातेंव कहिके रंग रंग के देवी देवता सुमरेंव वो। कभू कृष्णा भगवान, त कभू राम भगवान, त कभू शाहरुख, नहीं सलमान भगवान ला सपनांव कहय। असा सिसी मइनखे कलल कलल जीव करे, काला खा दंव, काला खा दंव, काला बचा दंव, कइसे कर डरों कहिके। कलमी आमा ला गुदा सुद्धा खात खात गोही सुद्धा लील डरों कहय। आधा सीसी मइनखे अमसुरा अमसुरा अमली ल चुचरांव कहय। राख माटी ल खांव कहय। ते का कहिबे गा? ठौका डिलबरी के दिन में हमर दाई ह पीरा के मारे आकुल बाकुल हो गे। गांव भर देखो, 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 अस्पताल लेगो, अस्पताल लेगो किहिस। हमर ददा उत्ता धुरा साइकिल ल निकालिस। अउ मोर दाई ल पूछत कैरियर में बैठार के हमर ददा उत्ता धुर्रा साइकिल ओटत, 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 ओटत हे। अउ हमर दाई बिचारी कलप कलप के रोवत रहय। अउ मैं अपन दाई के पेट भीतरे खुसरे खुसरे खुल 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 हाँसत रहंव। हमर ददा साइकिल ओटत हे, ओटत हे, ओटत हे, ओटत हे। हुरहा गोल्लर आगू म आगे वो। ते गोल्लर ला देख के हमर ददा झझक गे। अउ झझकिस त हुरहा मोर दाई सुद्धा घुरुवा म कूद दिस। अब घुरुवा म दुवे झन कूदे हे, त दुवे झन निकलना चाही नहीं। तीन झन, तीन झन, मोर दाई मोला ऊंचे हो गे गा। ते कचरा माटी के लइका पान कहिके मोर नाव कचरा धर दिस। ते का कहिबे बहिनी, बुढ़ौती काल के लइका कहिके बिकट मया, बिकट दुलार, बिकट मया, बिकट दुलार। मोर सौखे सौख में कच्चा उमर बर बिहाव कर दिस बहिनी। ते संगे गवन संगे पठौनी, ठौका पठौनी के दिन हमर ददा भारी हुसियार। पहिली पहिली बेटी ससुरार जाथे, ससुरार में कोन सुख पाही धुन दुख पाही कहिके मोला कंट्रोल में लेके तौलइस। ते घोस घिस ले 1 कुंटल रहेंव मैं। 1 कुंटल। अइसने अपन मइके में नहाए खोरे बर जांव नहीं, तरिया नदिया। त मोर जौजर के टुरा मोला देखे त का कहय, "घुद्दो रे, छत्रपति कचरा बाई आवत" कहिके। ते का कहिबे गा, दुखम सुखम महीना 15 दिन ससुरार में रहेंव, मोर ददा फेर आगे लेगे बर, पहिली तीजा कहिके, फेर मइके गेंव, फेर मोर ददा कंट्रोल में लेके तौलइस, ते 15 दिन में घूर के खिया के 15 किलो हो गे। ते देख, आज मोला 20 साल ससुरार आए हो गे वो। ए मंदहा पियक्कड़ बुढ़वा मन मीठ बोली नहीं जाने वो। फकत दारू भट्ठी, दारू भट्ठी, दारू भट्ठी, अउ कोनो काल घर में आथे त मार गारी। फकत एकेच बात ला घोरथे, तोर ले पाछू पाछू आहे तेकर लोग लइका हो गे, तोर कइसे कहीं नहीं होय, त का मैं फुसका करंव? महूं त बेल पत्ती चाउर चघांव शंकर भगवान में। भगवान के आँखी में पथरा कर डरावा। ले भल बता। इही रिस रिस म एक दिन नांदगांव गे रहेंव वो, भकानंद डॉक्टर करा चेक करवाए बर। डॉक्टर बेचारा चेक करिस अउ चेक करके मोला किथे, "तोर में किसी प्रकार से, कोई प्रकार से कोई खराबी नहीं है भौजी।" त महूं केहेंव, "कइसे नोनी बाबू नहीं होता रे डॉक्टर बाबू?" त डॉक्टर का किथे, "भैया को भी चेक करना पड़ेगा ना।" त मैं केहेंव, "डॉक्टर मन का लगाम जानी हो गे गा, इलाज करवाय ल मैं हंव, मोर बीमारी ल बतातिस दई।" त डॉक्टर का किथे, "भैया को भी चेक करना पड़ेगा ना।" मैं हर्रस ले केहेंव, "ओकर ला का फुसका चेक करबे, ओकर तो मुठा भर मांस नहीं, ठोमा भर लहू नहीं, जो छाहड़ा गुदाम ताय, जौन चेक कर, मोरे चेक कर।" यहाँ का रंग रंग के तमाशा हो। हमर दाई बताय बहिनी, बेटी जब हमर देश आजाद होइस, त वो समय सरकार का कहय, छोटा परिवार, सुखी परिवार, हम दू, हमर दू, हम दू, हमर दू। फेर दूसर सरकार इते का किहिस, एक रखेंगे, नेक रहेंगे, हम दू, हमर एक, हम दू, हमर एक। अउ हम कहत हन आज तुंहर गांव में खड़े होके मेटे पार में, बिन बच्चे नींद परे अच्छे। ए नान नान बेंदरू बेंदरू टुरा मन हावे, दुनिया भर के गुटखा पाउच खाए सीखे हे, एकर बर हम अपन जी ल दे दे बाबा, हमला नहीं लगे मया, नहीं जाने। आज के लइका मन नहीं जाने चार तेंदू छीता ला, काबर एमन खावत हे बर्गर अउ पिज्जा ला। पहिली के सियान मन कहय टूरी मन ला रानी दुर्गावती अउ टूरा मन ला कहय पृथ्वीराज चौहान। आज तो टूरी मन होगे कैटरीना कैफ अउ टूरा मन होगे सलमान। मरगे दाई, नहीं बाँचे परान वो। का कहिबे वो? खाथव ते अंग नहीं लगे वो गणेशिया। कइसे ढंग के जिनगी भाई, कइसे ढंग के। आई, महूं महिला कमांडो त हंव। गो, बाप किन, गो विद्या। महूं महिला कमांडो त हंव। ओ दिन हमर बहिनी महिला कमांडो वाले मन ह मोर ड्यूटी ला वहा छेव कोती लगा दे रहा गांव के वहा डहर। ते 12 बजे रात के अंधियार में कलेचुप बइठे रहंव। त एक झन अंधियार में झुमरत झुमरत आइस, चुंदी ल धरेंव, चार पांच मुटका गोद गोद मार के भाग गेंव। होत बिहनिया पता चलिस वो हमर कुरा ससुर रिहिस हे। हमन महिला कमांडो मन त कसम खा हन, चाहे पति हो या कुरा ससुर हो, दारू पी के आइस मतलब दोहन्ना, मतलब दोहन्ना हे। का कहिबे वो, एसो तीजा गे रहेव का तुमन वो? हैं? तीजा गे रहेव? हमर घर का, हमर ददा तीजा लेगे बर आइस, त हमर मंदहा का कहत हे, "तुम तीजा मत जाओ, तेरा सब व्यवस्था कर देंगे।" भल ल भल जानेन बहिनी, नइ गेन तीजा। त करू भात खाए के दिन केहेंव, "जा वो, एकाध किलो करू करेला ले आबे, आज नेंग हे खाए के," कहिके। ते बिहनचे 8 बजे गिस अउ रात के अइस 8 बजे वो, त मैं केहेंव, "करू करेला लाने हस वो?" त अंटियाहा का कहत मंदहा, "आने हे कि नहीं आने, झोला को देख लो," कहत हे। झोला ल देखेंव बहिनी, त ओमा कुकरी साग रहय। मैं कहेंव, "तोला सरम नहीं हे? आज करू करेला खाए के दिन मैं कुकरी के साग खाहूं?" त मंदहा का कहत हे, "तुम लोग साल में एक दिन करू करेला खाते हो और साल भर अंटिया अंटिया गोठियाते हो करू करू। आज कुकरी खाओ, तुमला गोठियाना नहीं है, साल भर कोट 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 करते रहना है।" अई रंग रंग के तमाशा हो। गरीबिन मनखे हंव बहिनी, हमर भांटो शोभा कर गे रहेंव, कहीं पइसा देवा दे भांटो जिए खाए बर कहिके। ते बेचारा ह पइसा दिस, त उही में छोटे मोटे बिजनेस करके जीथंव वो। स्कूल के तीर में लइका मन बर खई खजाना बेचथंव, पिपरमेंट, चॉकलेट, नड्डा, बिस्कुट, बाबा जी के ठुल्लू ल बेचत बइठे रथंव वो। काबर हाथ देवो? आजकल तो उही लइका मन के, नान नान लइका मन के काय कुरकुरे आहे वो, बाबा जी के ठुल्लू। नान नान लइका ल देबे, "दाई, दाई, पइसा दे ना वो।" "का करबे रे?" "बाबा जी के ठुल्लू लुहूं," कहिथे। अई रंग रंग के तमाशा हो। ए मंदहा मन छटाक भर ला पीथे अउ बघवा कस गुर्राथे। अउ थोरको नसा ल तो उतरन दे, खसवाहा कुकुर बरोबर लोम दे, ओ कहिके। एक दिन के बात हे, हमर घर के मंदहा लटलट ले दारू पिए रहय। अउ ये छुरिया के बस स्टैंड में खड़े होके माने अइसे लड़भी लड़भी अंटियावत रहय। अब पुलिस वाले ल देख के का कहत, "हमर घर के शराबी हे बे, बे, नमस्ते नहीं करता बे।" ओ पुलिस वाले वो नमस्ते करही वो, दू लौठी मारिस, ओइला थाना भीतरी। ते का कहिबे गा, रात भर भुसड़ी, रात भर मच्छर, ठोमा पसर लहुर तेल चुहक डरिस। हो दे बिहनिया पुलिस वाले फेर निकलिस, "कइसे बे, रात में बहुत अंटियावत रहे।" हमर मंदहा का कहिथे, "मैं नोहों सरकार, नोहों माई बाप, अंटियावत रहिस चेपटी ते रात भर में उतर के ठंडा पर गे," कहिथे। अई रंग रंग के तमाशा हो मंदहा मन के। एसो हमर गांव में बिकट पानी गिरिस बहिनी, ते रोगहा आगी लगे के ले चिखला माते रहय। ते एक दिन के बात हे, 12 बजे रात के दारू पी के अइस हमर घर के मंदहा ह, अउ हमर घर के मोहाटी में रहिस, तान बिछल के चित्ता गिर गे। त ओही मेर ओरछा में सुक्खा पाके नानचुक कुतरी कुकुर पीला सुते रहय गा। त मंदहा के भोरहा ल देख ले, जानो मानो मैं घर में सुते हंव कहिके, रोगही कुतरी के पूछी ल धर के मार सहलावत अइसे। "कचरा, अबे कचरा, आन दिन तो बने दू बेनी गथात रेहे रे, आज कइसे एके बेनी मन ल मढ़ा डरे?" अउ रोगही कुतरी ह हमर मंदहा के मया ल पाके अपन थोथना ल ओकर थोथना डहन मार लमावत रहय। अइसे मैं भांड़ी आले देखेंव यहाँ का चरित्तर भगवान। कुकुर कहूँ चाब दे लगा लगा निकलेंव, ते रोगही कुतरी मोला देखे तान सुटू सुटू रेंगिस।